जी स्टूडेंट्स इंग्लिश क्लास सेवंथ जो यूनिट पाण वटि सिक्स पॉइंट वन आहे उन जी प्रिवियस वीडियोस में पाण एक्सरसाइज़ कयूं सिक्स ताईं हाणे एक्सरसाइज़ नंबर सेविन आहे वर्क इन पेयर्स एंड डिस्कस द फॉलोइंग कोश्चन्स एड जेके कोश्चन्स आहिनि उन्हनि ते पाण खे डिस्कस करिणो आहे यू कैन रीड द टेक्स्ट अगेन टू केट द हेल्प टेक्स्ट अगरि तव्हां ता ता वापसि पढ़णु चाहियो त पढ़ी सघो था हेल्प वठण मदद वठण जे लाइ राइट त नोटबुक पोइ हिननि एंसर्स तव्हांखे नोटबुक हर न्यूज आइटम में ब कोश्चन ये न्यूज वन में बाय ब लर्न न्यूज टू में ब कोश्चन्स लर्न ओके पर न्यूज थ्री में इन्ह तरीके से न्यूज फोर में बाय ब लर्न न्यूज फाइव में हाँ ये एंसर्स ए क्वेश्चन जो ये पा सोल्व क्या बल्कि सॉल्व थे तरफ हलूँ था नंबर वन जो क्वेश्चन हो वो है हाउ डिड द पीपल नो दैट द चिल्ड्रेन वर इन ट्रबल यानी या जो जै उन्हनि खे कीअं ख़बर पई न्यूज़ वन जी ॻाल्हि पियो करे त जेके ॿार आहिनि उहे मुसीबत में आहिनि या मसल में आहिनि आफ्टर हियरिंग द विक्टम्स शाउटिंग फॉर हेल्प यानी जेके इहे विक्टम्स हुआ जेके मुतासिरी हुआ जेके इहे ॿार किरी पिया हुआ तलाउ में उन्हनि जूं जेके रड़ियूं ॿुधियूं उन्हनि जेके दाहूं ॿुधियूं मदद जे लाइ पीपल न्यू देर द चिल्ड्रेन वर इन ट्रबल माना उहे ॿुधण खां पोइ माण्हुनि खे ख़बर पई त जेके ॿार आहिनि उहे मुसीबत में आहिनि ऐं तलाउ में किरी आहिनि मदद जे लाइ पुकारीनि पिया रड़ियूं पिया कनि नंबर टू आहे वुड हैव टू द थ्री चिल्ड्रेन वो सर्वाइव्ड इफ द पीपल हैड नॉट हेल्प देम यानी जेके टे ॿार बची विया उन्हनि सां छा थी रहिया जेकॾहिं माण्हुनि जी मदद न कंदा द थ्री चिल्ड्रेन वुड हैव डाइड इफ़ द पीपल हैड नॉट हेल्प देम माना इहे जेके टे ॿार हुआ इहे मरी वञनि जेकॾहिं माण्हुनि जी हेल्प न कंदा जीअं ॿिया ॿुॾी विया त हे ॿुॾी वञनि ठीकु आहे नओ क्वेशन नंबर वरी न्यूज़ आइटम टू जा कोश्चन अचनि था नंबर वन में आहे डू यू थिंक देट द आइडिया ऑफ द ऑर्गनाइज़र्स टू नेम द रूम्स आफ्टर पाकिस्तानी लिटरेरी पीपल वॉज़ अ गुड आइडिया

आर्गनाइज़र्स हुआ उन्हनि जो जेको आइडिया हुओ ख़्यालु हुओ जेको उन्हनि पाकिस्तानी अदबी माण्हुनि जे पुठियां कमरनि खे नाला न जिते उहे सेशन्स थियणा इहो हिकिड़ो सुठो आइडिया हुओ उहा अ गुड आइडिया बिकॉज़ इट वाज़ अ बेस्ट वे टू मेक चिल्ड्रेन फैमिलियर विद आवर रिच लिटररी हैरिटेज छाकाणि त इहो हिकिड़ो तरीक़ो हुओ ॿारनि खे शाहूकार अदबी विरसो आहे हुन खां जो इहो हिकिड़ो तरीक़ो नंबर टू

वाय डू यू थिंक द लाइन अटेक्ड फयाज़ जेको शींहुं हो हुते जेको फयाज़ हुओ जेको उनजो अटेंडेंट हो उन ते छो अटेक कयो छो हुन ते हमिलो कयो आई थिंक द लाइन अटेक्ड फयाज़ बिकॉज़ इट वॉज़ हंगरी बुख लॻी हुई शींहं खे एंड ही ब्रॉट इट्स फूड लेट ऐं हिननि जो खाधो देरि सां हूंदो हो ॿियो न्यूज़ आइटम थ्री जो जेको ॿियो कोश्चन आहे डू यू एग्री विद द स्टेटमेंट ऑफ द ज़ू इंचार्ज गिव रीज़न्स जेका ज़ू इंचार्ज स्टेटमेंट ॾिनी हुई त न शींहुं जेको बुखायल कोन तफ़ा करियो था या न ऐं रीज़न्स ॿुधायो आई डोंट एग्री विद द स्टेटमेंट ऑफ द ज़ो इन चार्ज यानी ज़ो इन चार्ज जी जेका स्टेटमेंट आहे इन सां मां इतफ़ाक़ नथो करियां एग्री नथो करियां बिकॉज़ द लाइन अटेक्ट द अटेंडेंट छाकाणि त शींहुं जेको हमिलो कयो हिन ट्रेननि ते जेको ख़िदमत हो हुन ते एस इट वॉज़ हंगरी एंड द अटेंडेंट ब्राट इट्स फू लेट हुनखे बुख लॻी ट्रेन जो खाधो लेट आंदो हुनजे करे हुन अटेक कयो ओके हाणे न्यूज़ आइटम नंबर फोर जा वरी आहिनि पाण वटि न्यूज आइटम फोर में नंबर वन आए ऑर्गेनाइज द वॉक एंड वाय ये जो वॉक थी हुई या कर्गनइज कई छो कई लोअर दी डिप्टी कमिश्नर ऑर्गेनाइज द वॉक न डी सी जो लोअर दी जो उन कई यह वॉक ऑर्गेनाइज टू रेज अवेयरनेस अबाउट द डेंगी थ्रेट इन द डिस्ट्रिक्ट जो डेंगू जो खतरो जिले में उन्होंने बारे में आगे पैदा करने डू यू थिंक सच वॉक्स शुड बी ऑर्गेनज तमझोता अड़ा वॉक्सन जी अवेयरनैस रैल्यून ये थे घुर्जन वाय आर वाय नॉट जेके तव्हां चओ था हा yes, त पोइ uh, जे जे छो जेके तव्हां चओ था न त पोइ छो न यस आई थिंक सच वॉक्स शुड बि ऑर्गनाइज़ो त अहिड़ा जेके वॉक्स आहिनि रैलियूं आहिनि उहे मुनक़द करणु घुरिजनि दे आर यूज़फुल फॉर रेज़िंग अवेयरनेस अमंग पीपल इहे माण्हुनि जे विच में जागरुता पैदा करण जे लाइ काफ़ी कारामंद आहिनि सुठा आहिनि हाणे न्यूज़ आइटम फाइव जा वरी पाण वटि टू क्वेशन्स आहिनि ऐं वाय डिड द फायर स्प्रीड क्विकली हाउ मेन वीकल्स कॉट पॉइंट उते जेका फायर लॻी हुई बाहि लॻी हुई उहा छो जल्दी सां फैलिजी ऐं केतिरियूं गाॾियूं द फायर स्पीड क्विकली बिकोज़ ऑफ द फ्यूल फ्यूल स्टेशन हुई इनजे करे फायर जेको आहे सो तेज़ी सां फहिलिजी एंड टू वीककल्स गॉड पॉइंट ऐं ॿ गाॾियूं उते जेको आहे सड़ियूं डिट पीपल वर्किंग एट द गैस स्टेशन हेल्प पीपल वायनाड जेके माण्हू आहिनि उते गैस स्टेशन ते, ते, ते जिन कमु पियो कयो जेको अमिलो उन्हनि माण्हुनि जी मदद कई या न ऐं छो न नो द पीपल वर्किंग एट द गैस स्टेशन रेन हेल्प पीपल माण्हुनि जी मदद उन कोन्ह कई ऐं रेन अवे बिकॉज़ देवरा फेडा भॼी विया उन सीन खां जॾहिं ॿाहिरि लॻी गाॾियुनि खे छाकाणि त उहे डिॼी वियो हीअ पाण वटि जेको आहे क्वेशन एक्सस वारी एक्सरसाइज़ हुई क्लास सेवंथ जी इंग्लिश जी प्रिवियस वीडियो अगरि तव्हांखां मिस थी वियूं आहिनि त तव्हां चैनल जी प्लेलिस्ट में वेंदो उते तव्हांखे मिली वेंदा जिन क्लासिस ते कमु थियो आहे उहे वीडियो आस्ते आस्ते अपलोड थियनि पिया बाक़ी जे